अस्सलाम वालेकुम साथियों, मुझो नालो अदनान है और 5 क्लास में पढ़ा तो। अज मुझे स्टाल ते अचण लाइ भली कार जे स्टाल जो नालो है सुर करायल। साथियों, लफ्ज़ करायल जी माना है मोर या हंस या हंज पखी। हिन सुर में सुठन मानन के हंजन ऐं आम मानन के बगन ऐं कांगन सां निस्बत मिलाए ऐं मौजो जे करे मथन नालो पिलाए। हंजन सिंह कार जे गुण करे निहारी, हंजन सिंह कार जे गुण करे निहारी, बगन साण ब्यार बेल न बधी कदी। आओ उड़ा में हंजड़ा, आओ उड़ा में हंजड़ा, सर में सारी नहीं मता मारी नहीं पड़ेरी बह करे। कौर पाणु पातार में भौर भिरे आकाश, कौर पाणु पातार में भौर भिरे आकाश। बिनी संदी गालड़ी राजिक आंधी रास, ते इश्क के शबाज जे मोहब्बती मेड़ा। साथियों, हिंदुर जे दस्तान बे में वरी शाह साईं चवनि था त सो पखी सो पिंजरो, सो पखी सो पिंजरो, सो सर सोई हंज, ही जान परड़ियो मूं पंहिंजो मंझ, ॾियल जनीअ जो ॾंझ सो मारी ओ मंझ फिरे। सना भाए म सिप, सना भाए म सिप, वया वासी गंजा, जनीअ जी झड़प हाथींदा इन चुरे। खपुर खारुड़ियन सिंह वॾो विधई वेर, नांग न विधे निकिरी तो डर मथे पेर, हीअ तनीअ जो वेर जंहिंजो ना गढ़ झुलायो। साथियों,